हुण, थू न थारी लुगाई इण घर ती निकलो। म्हारे भजो माथे वणायोड़ो घर है ओ, म्हारे भजो माथे मैं कमा न वणायो। अरे म्हारे टकड़ा माथे कित्ताक साल जीवो थे, हैं? थने कोई थोड़ी घणी हरम है के नी है? खुद कमावो ने रो अबे थे तो नेरा। हाँ, हाँ, देवर जी, इण घर में थे कोई कोनी मांगो। भाई ओ थे कोई केवो रिया? अरे यूं कीकर जाओ पा, इण घर में मोरो भी तो हक आवे, मैं ई तो पोती रा धणियोणी हो, हैं? जेठ जी, थारा भाई भोळा वईला, बाकी मैं पढ़ी लिखी हूँ, म्हारा माँ बाप के पढ़ाया लिखाया मने, इतो तो कानून जाणू, भाई रो हक कोई वे के ठा है मने। हाँ। हाँ, तो कानून जाणे तो कोई कर लई, घर ने फैक्ट्री म्हारे नाम है, म्हारे नाम। वा जो है नी, अपोरे गांव री जमीन में आवे रियो नी थोरो हिस्सो, वो पड़ियो है, वण जगह में जाओ, थोरे घर बनावणो है, झोपड़ी बनावणी है, जिकन रहणो है, रेवो। घर फैक्ट्री में कोई कोनी है थोरो। अरे जेठ जी, अतरी बेईमानी आई है तो वो एतरो टुकड़ो देने कोई करो, वो ही राखो थोरे। अरे म्हारा मोटा भाई है, थोड़ो कायदो राख, तू कोई बोले री है? अरे थोने अभी भाई भाई दिखे रिया, भाई कोई थोने फैक्ट्री में बारे निकाले रिया, थोरो हिस्सो कोनी आवे? कानो हिस्सो आवे? मजदूरी करे, वे तो 1000 मजदूर काम करे म्हारी फैक्ट्री में, वे आई ने कई मने फैक्ट्री में हिस्सो दो के घर में हिस्सो दो, यूं कोई हिस्सा नी देवीजे। कोई काम करे वो जको मजदूरी जाड़ो काम करे, मैं हैंग डीलो करूं, मने ठा है, फैक्ट्री हलावणी कोई छोटी मोटी बात थोड़ी है। हाँ। देख लिया, मैं थोने कितनी वगत कह दियो हूँ, थोड़ा इतना भोळा मती रो। आजकल रो जमानो कोनी, कलजुग रो टाइम हाले, कलजुग रो। अरे आजकल है नी, हैंग आप आपरी रोटियों नीचे अंगारा देवे, कोई किनो ही कोनी होचे। थे भाई भाई होचता आए देखो, भाई तो लात ठोके ने बारे काढ़ा री बात करे रिया है। अरे काढ़ ही दिया, अबे तो रह्यो कोई घर में कोई कोनी, फैक्ट्री में कोई कोनी, जमीन ने टुकड़ा ने कोई करो? हैं? कोई कमावा रो तो जरियो वेणो सीजे, खावो कोई, वणे टुकड़ा ने खावो, ने रेवो कटे, वटे कोई वणियोड़ा है नी कोई बात। भाई देखो, ओ थे गलत करो रिया। फैक्ट्री में मैं बरोबर थोरो काम करू रियो, पछे फैक्ट्री में म्हारो जो हिस्सो आवे वो तो मने मिलनो सीजे नी। मजदूरों ने हिस्सो नी मिले, हिस्सो मालिक रो वेवे। मैं थोने घणो कियो, घणो कियो, हमज जाओ, थे नी हमजिया, भाई है, भाई है। ए लो, अबे थोने मजदूर बना दिया, ने ए बारे काढ़िया। देखो जेठ जी, जेठोणी सा, राम रे घरे नी, देर है अंधेर कोनी। जण दन थोने इण चीज रो फल मिलियो है नी, भाई रो खादोड़ो। मैं तो कहूँ, जो को जो हाल वे के मिनको ने, जिने वियो है विनो ने एक वगत पूछजो, जो भाई रो खादो है नी, इण जन्म में इज पतो ना वेला। मैं तो कहूँ री हूँ, ऊपर वालो हैंग देखे रियो वो, इंसाफ करेला नी, जदी बहुत खोटी वेला, पछे पछतावोला। तो कोई गलत करो रिया, थारे जेठ कमाए जको वण में मारो हिस्सो है, थोने कीकर दो? जेठोणी सा थे भूलो रिया, मैं भलो ही लारू आई हूँ, बाकी मने हैंग दियो ने। कोई जेठ जी कोई भजो माथे फैक्ट्री ऊभी कोनी कीधी है। फैक्ट्री होरो जी री हालती थी, होरो जी हला रिया था वने, वण माथे जान बैठा हो। हैं, जण वण हक तो मारो ही आवे रियो। क्यों? होरो जी रो कमाएड़ो है नी वो तो वटे, ने वो घर ही वण टाइम रो वणियोड़ो है, तो पछे थे कीकर को रिया के थोरो ही से? हाँ, तो पप्पा कमावता जण कोई है तो गाले भले फैक्ट्री हती। अबे फैक्ट्री देख, फैक्ट्री मारे वाला तो विस्तार वी है। हाँ, मोटी वी है अतरी फैक्ट्री। ने कोई है तो वे कमाए जको कई गया, थोर ब्याव कीधा ने थोर गहना कराया ने घर रा खर्चा ने इतना साल व्या खाओ रिया ने पछे। इतना साल व्या जको खाओ रिया वो दिखे रे जेठ जी, इतना साल व्या कमावे रिया थोरा भाई। हाँ। हाँ तो कितना वे, 500 रुपया री वड़ी, वड़ी दे दूं। मजदूरी वाले तो काम कीधो है, कीधो वेरे कोई है। भाई देखो, थे मने इतना मत देजो, मारे कोई नी सीजे, हैंग अटे ही पड़िया रही। काले दन नी, थे ही जाओ पन, मैं ही जाओ पन, कोई अटे कोनी रही। थे ओ रिश्तो खराब मत करो भाई। ने एड़ो मैं नी चाहूँ कि भाई थोरा हाथे कोई गलत वे, मारे हाथे थे करो जको करो, बाकी मने ओ दियो ने कि वो ऊपर वालो इंसाफ करेला नी, जणे थोरी घणी गंदी हालत वेला, थोरी घणी खोटी वेला। मैं तो वही वो होचू रियो कि मारे भाई हाथे खोटो नी वे। थे मने दो जो ठीक है, मैं तो घर में रह रिया, यही काम करे, मैं ही काम करूँ फैक्ट्री में। कोई है, कोई चीज री, मैं थोने कोई कियो कि मने इतो पैसो दो, मने अलग फैक्ट्री करने दो, मारे अलग प्लॉट लो, बीजा के मैं कोई कोनी मांग्यो भाई। मारे कोई सीजे, परिवार में रहो, चार हंसने बातों करो, बीजो कोई सीजे अबे मारे। भाई, हैंग अटी पड़िया रह जाई, कोई कोनी हाथे हाले। ये हैंग इतो पड़िया रही नी, इतो ही ज्ञान वालो है नी, इतो ही तू भगवान ने माने नी, तो जा, भगवान थने रोटियों दे दई थारे। हाँ, तू क्यों ध्यान करे? जाइन बैठ जा, दे दई। हाँ, भक्ति री बातों करे, हैंग अटे पड़िया रही, व्यू पड़िया रही, जण थू कानो दक देखे रियो है? तू क्यों दुखी वे रियो कि भाई मने कोई नी दे रिया? निकलो थे, थारे तो कोई नी सीजे, हैंग अठे पड़िया रही जन जाओ कोनी। जेठ जी, थे केड़ी बातों करो रिया? क्यों, मने खावा ने नी सीजे, मारे औलाद कोनी कोई? थारा भाई तो हाँ के दे कि हाँ मने नी सीजे, मैं सीजे, मैं कहूँ मारे सीजे, मारे टाबरों ने को दूँ काले मैं, हैं? मारो हिस्सो कोनी आवे रियो? देखो जेठोणी सा, टाइम है, अभी हमजा दो जेठ जी ने, एड़ो खोटो काम करे रिया है नी। देखो, थे ही हुणियो वाला के ही हुणिया है ने, अण जन्म में नी तो अगला जन्म में, कनी न कनी जन्म में तोने भोगणो पड़ी ने, पछे एड़ो भोगणो पड़ेला नी। पछे कोई कहूँ मैं, अब थे जेठ जेठोणी हो जणु घणो कोई कहूँ कोनी। मैं तो राम ने कहूँ कि थे हो जड़े ही है, थोने आगो दख कोनी देवे। बाकी नी भुगतनो तो थोने पड़ी, जो खोटा कर्म करी विनोने भुगतनो तो पड़ी पड़ी, ने भयो रो खायोड़ो कनी कोनी ऊंगे। अवा निकलो अबे, ज्ञान दे दियो, हैंग ज्ञानी अठीस भरीज गया। जाओ, ओ ज्ञान ने थारो भगवान थारो पेट भर दे, जाओ अठू। ले हाल, भाई नी चावे तो अपो अठे नी रेवो, अपोर वा जमीन है, वठे अपोर घर बणा दोलो छोटो मोटो। अबे कीं कणी करने रोला हाल, अपो कमान खावो, हैंग अठी पड़ियो रही, क्यों वेर करना हालो। थे चुप रहो, थो जितो भली कोनी, मैं इतो मैं ज्ञान कोनी मारे, ने मारे नी सीजे, मारे औलाद रो होसनो पड़ी, हैं? कठे यूं रे ने हाल जाओ, टाबरिया ने कठे राखो, अपो दोई जणा हो तो होरो दोरो रे जाओ, बट कोई खाली जमीन रो टुकड़ो है, झोपड़ो बणान रो, अठे जमाना में झोपड़ो बणान रेवीजे। ई पड़े, ठंड पड़े, जीव जनावर आवे, खेतों में कठे रो, यूं बताओ, टाबरो स्कूल री फीस नी भरो तो वठे स्कूल कोनी पढ़ावे। कीकर लावो खर्चा? घर खर्च को यूं थोड़ी हाले। इतना साल अठे कमाया तो हक तो लो, यूं कीकर उठेन जाओ पा? छोड़े नी राम जी, हैंग दई थू हाल अपोरे। सुनो, मैं नी छोड़ू मारो हक, ने थे इतो ही को नी थारो भाई रो, तो ठीक है, राम करी ज्यू वई, बाकी अबे थारो भाई ने कह दो, वा अपोर बम्बई वाली पेली दुकान लीधोड़ी नी, भाड़े दीधोड़ी है, वनो जो भाड़ो आवे 20,000 महीना रो, वो अपोरे आणो सीजे। क्यों भाई, हरोजी रे हाथ रे तीन, मतलब कोई अपोरो है इस कोनी कोई, एक भाड़ो तो आई अपोरे। केड़ा भाड़ा? वा दुकान मारे नामे है, मारे खरीदियोड़ी है। हालो, रवाने वो अठू। जेठ जी, अबे थे बहुत गलत बोलो रिया, घणी नाइंसाफी करो रिया। ने मैं नी गाँव रा मिनको ने भेळा करूँ। पसे देखो, कुण नी बोले, हैंग सगाई, मो सही हो तो मारो हाथ दई। अरे वे जमाना गिया, जदी लोग सही मिनको रे हाथे ज बोलता। अबे तो मिनक है नी, विनोर हमें बोले, जिनोर कने पया वे पया, मा कने रुपयो है रुपयो, मारे आगे कोई कोनी बोले, किनी कोनी हिम्मत। अन जमाना में तो इंसाफ वो मिनको कनु मिली। अरे मिनक तो जटने रुपया देखे के वटनी बोले। भाई, मैं थोने आज दिन तक मोटा भाई, मोटा भाई थे कियो ज्यू हर काम कीधो, थोरी बात पहला राखी मैं। थे यूं मत करो भाई, थोड़ो तो मारो हक भी जोड़ ने थोड़ो तो मनी दो। मारी लुगाई टाबर है, विनोरो पालन पोषण कीकर करूं मैं? आजकल रे खर्चा कितना है भाई, थोड़ो तो विचार करो। हाँ तो कमावो, कमाई रे लखण राखो थोड़ा, कमाई ने परिवार रो पेट भरो। हाँ, भीख वो नी मांगो अठे यूं। जेठ जी, भीख नी मांगो रिया, हक मांगो रिया, हक। ओ मारो हक है अठे। इतना साल व्या कमावे रिया थारा भाई अठे, है कोई दीदो थे वनोने? अरे कदी पगार को पगार छोड़ो, 10-20 कदी दे दिया बोला तो वही घर खर्च में काम में लीधा वही बीजा, हैं? ने थे वेर को रिया के नी, जावो न कमाई न खाओ नी, बजे फैक्ट्री में हुता रहता कोई? हुता रहता फैक्ट्री में, आने कमा रिया था नी, काम कर रिया था नी। हाँ, थो जितो इन्होंने दिमाग कोनी, थो जिता इतना होशियार कोनी कि अटिल दी टोपी अन माथे, न अटिल दी टोपी अन माथे। अरे, ये तो राम धर्म कमावे पया, ईमानदारी रो पया कमावे। घणा ही हमजाए इन्होंने, नहीं मारी बात हमज्या वेता नी तो आज मोरी फैक्ट्री वेती, मोरी बंगला वेता। बाकी इन्होंने बेईमानी कोनी करनी थी, ये थोनी सूपी, अटिल दी टोपी अटिने ने वटिल दी टोपी वटिने। हाँ, ने मारे मुंडा में तो खुलाओ मती। केड़ा मोटा मिनख होन, केड़ा सूट बूट पहरिया थे, केड़ा जेड़ा सूट बूट है के थारा, बेड़ा में तो थोड़ा लक्कड़ ही कोनी महीने। ए जिता कपड़ा थारा महंगा है नी, उनती घणा सस्ता मिनख हो थे, सस्ता। देराणी, जबान हमाल ने बात कर। अरे तो सस्ता मिनख ही से नी, जणे भयो रो कमाएड़ो नी, भयो रो हक खावे री आए। हैं? इन्होंने थोड़ी घणी हरम है के नी है? ऊपर वाला रो थोड़ो तो डर राखो। अने ऊपर वाला रो अतरो होश है नी, तो निकलो। मैं ही देखूं केड़ो ऊपर वाला थारो हाथ देवे, ने कोई खाओ ने कोई पियो ने, भूखा मरो भूखा। हाँ। भाई, थे मने इतनी देर जो कह दियो नी, मैं बर्दाश्त कर दियो, पर मारे राम रे बारे में कोई नी हुणूला मैं। माने हाथ पग दीदा राम जी, हैं? थोरे जितो एड़ो फालतू दिमाग कोनी मारे कि मैं नी मिनकों ने टोपियो पहराऊं। बाकी ईमानदारी खावणो मोने आवे, पेट पूर्ति करनी आवे मोने। कटे भी मो धंधो कर दोला दोई जणा। हाँ, बढ़िया जान कमावो, बाकी हैंग कमाइन खावो, थोरे ज्यूं नी करो, ने थोरे मारे हक कोनी सीजे, थोरे राखो। मैं तो कहूँ अबे थोरे राखो, मारे एक चीज ही नी सीजे, वा जो जमीन आवे री है के, वा ही थोरे राखो। हाल तू अठूं। अरे ओ थे कोई करो रिया, अपोरो हक क्यों छोड़ो? अपो कानून तक जावो, पंचायत तक जावो, किनी कनी, अरे अपोने हक मिलने रहीला, अपो लड़ो अपोरो हक वास्ते, क्यों छोड़ो अपोरो हक? देख, थने पहले ही ठा है, थू मने इतनी वगत हमजा चुकी, थू बता, मारे कदी वात में पयो रो जिक्र वियो? मैं हाथे रेवतो तो परिवार वास्ते रेवतो, मने पया रुपया टका कोई नी सीजे, काले हैंग अठी पड़िया रही, अपो काले दन जाओ पास सब अठी पड़िया रही, मारे परिवार सीजतो जण मैं भाई रे हाथे, आज भाई नी रियो मारे तो कोई सीजे मारे जगह जमीन हिस्सो कोई कोनी सीजे। तू हाल, थने विश्वास है नी, तू कह नी राम हैंग देखे रियो, तो राम जी अपोरे व्यवस्था करी, हाल तू अठूं। अपोरो कपड़ा ले, टाबरों रो कपड़ा ले ने हाल अठूं। ओ हुणो, यूं जाई जणा अपोरो ही मिनख भूंडो कही, थू थू करी, इनोन वा जगह दे दो आगी जो वटे झोपड़ो वोपड़ो बांध ने रही। यूं करो नी वे तो कस्सो पक्को घर बणवा दो ने थोड़ो। ना भाभी, अबे थोने व्यवस्था करा री जरूरत कोनी, थे चिंता मत करो। मारा राम है नी, मारी ये चिंता करी, मारे हैंग व्यवस्था करी। अरे अबे कोई कोनी चीजे मने थोरती। भाई भाई कहवता मारा कंठ हुकीजता, आज वो भाई रिश्तो ही तोड़ दियो, भाई भाई नी रियो, हैं? भाई वालो कोई संबंध नी राख्यो, अबे जगह जमीन रो कोई करनो रियो, मारे कोनी चीजे। अब देखो मोई कमावो, राम ज्यूं राखी ज्यूं रहो। हाँ हालो, मने भी आड़ा लोग नी चीजे, नी सीजे आड़ा रिश्ता। हुणो, मन तो आई चिंता वे, मिनख थू थू करियो। अरे गेली, आजकल है नी, अमीरों ने कोई कोई कोनी के, अमीर भलो ही केड़ा ही काम कर दे, कोई कोनी केवे। हैंग मिनख तो खोटा गरीबों ने केवे। तू ध्यान मत कर, अपोरो हमें कन्ने ही बोला री हिम्मत ही कोनी, अपो कने रुपयो कितो है।